हाँ ए, सबेर पहली इन्नै लेके बैठगी, अपणे खेत क्यार का काम सै, लिपा पोती पाछै कर लिया करे। फेर मैं मेरे माँ बाप नै खेत क्यार का ना ब्याही, ठीक सै, त्यार तो होएंगी माँ। त्यार होके कित जागी, जाणा वो खेत में सै। मैं तो खेत में जाऊँ ना आज तै पाछै, मैं तो त्यार होऊंगी, सुथरी जमा बण ठण कर रहूंगी। ए भगवान, तो खेत का काम कौण करेगा? कौन जाऊं खेत में? बरोटी ल्याणी सै, वे डांगर काटैं चक्कर भूखे मरदे। मैं ना करूँ माँ खेत का काम, ना मेरे तै बरोटी आवै, इसा सुथरा सूट पहरा है। मैं तो छोरी का जन्मदिन सै, वा कोनी के शालू, उसके जन्मदिन पे जाऊंगी। पड़ोस में उसकी माँ आई थी बुलावा देण। अच्छा, बुलावा देण तो वा मन्नै आई थी, तू जागी दादी बण के ना। माँ, मेरे तो छोरी का स्पेशल फोन आया है, न्यू बोली भाभी आ जाइए। फोन आया है ना, तो सांझ नै जाणा है उड़ै, सबेर पहली ना जाणा। तो फेर मैं त्यार हो ली, इतने थोड़ा बहुत घर का काम कर सकूं, मेरे तै ना हो खेत का काम। अच्छा, घर का काम नै के रह रहा, सारा निमटा राख्या मन्नै। तो फेर निमटा राख्या सै तो और काम बस का ना है, देख माँ, सीधी सी बात सै। खेत में चली जा, बरोटी लिया अर वे काट के चार बरोटी ल्याणी है, एक तो कोनी सरै, सुणगी? उसनै कह दे, वा लियावैगी। आज, आज कह दे। वा लियावैगी, वा भी मेरे सिर पै आवैगी, सब दिन काम का लग। ए माँ, आज, आज तू लिया नै, अर तेरे बस का ना है तो तेरे बेटे नै कह दे, वो लियावैगा आज, आज खेत में तै बरोटी। तू न्यू ना करया कर आशू, मीठी बोल बोल के मन्नै भुला के तू तो सारा काम करवा ले सै मेरे पै। ए माँ, इसी किमे बात कोनी, तू तो मेरी माँ है ना। लिया। देख, काम कराणा होगा नी, इसी राजी बोलैगी, चिपट जाएगी, हैं? फेर के बात होगी, तू मेरी माँ कोन्या? माँ तो सूं ए। फेर इतना काम, एक बात बता माँ, कितनी दूर खेत सै, सर पै बरोटी ल्याणी अर इतने पसीने आ जा हैं, जमा मैं तो दुखी हो जाऊं, मेरे बस की बात कोनी खेत में तै ल्याणी बरोटी। हाय, और के घेर में बो राखी सै जिवार, बता। तो माँ तू लिया, के थारा बेटा लियावैगा, के बाबू लियावैगा? बस न्यू कह के ना पल्ला झाड़ लेगी। इसा बहाना पा गया, उड़ै तै नौंद आ रहा तो बस मन्नै भी जाणा उड़ै, मैं खेत में जाके बैठ जाऊं इबे। तो फेर तावली सी लिया बरोटी, सांझ नै दोनों जणी चालांगे। अच्छा। दोनों एंडी त्यार हो की नै। एक बात बता, जवान तू सै अक मैं सूं? माँ, मैं, आजकल के बाळक तो तन्नै न्यू बेरा सै, पहले में गोड्डे टूटे पड़े सैं, थारे में जवानी सै। हाँ, घी मेरे में तो जवानी। खाया करदी हम, कड़े घी खावां, पिज्जे, बर्गर। भगवान, पहले खा लिया, खा लिया, इब तो ना डॉक्टर नै सब किमे बंद कर राख्या, बीपी में। माँ, छोड़ तू सारी बातां नै, अर वो जामनी रंग का सूट पहर लिए, तेरा अस्तर आला, ठीक सै? अच्छा। दोनों सासू बहू बण ठण के चालांगे। ठीक सै ले, बरोटी तो मन्नै ही ल्याणी पड़ेगी। फेर न्यू करिए तो, वे डांगर है ना घाम में बंध रहे हों कदे, उन्नै छाया में बांध दिए अर पाणी भी दिखा दिए उन्नै। चल ठीक सै, तो मैं बाबू नै कह दूंगी। हे भगवान, इब भी बाबू नै कह देगी, घेर में जाइए, एक बार संभालिए। अच्छा, जा आऊं। मन्नै कई देर लाग जाएगी खेत में। ठीक सै। ठीक सै, रोटी पोई त्यार राखिए, मैं भूखी मर जाऊंगी। हाँ, मेरा जी लिकड़ना हो रहा पहले। ले, जेवड़ा बनाई थी रे। के करण लाग रही सो? के करण लाग रही? आंधी हो रही, दिखे कोनी। दिखे तो सै। ये जेवड़ी बाटणा, तन्नू को रोटी ल्याऊं, ये जेवड़ा कोनी। और कोनी तो लिकड़े ल्याऊंगी जेवड़ी। हाँ, तो। फिर लिकड़ा, इसमें मेरी बात सुण, पूली पर रोटी बांध लिया। पूली सच्ची, चलो खेत में चालांगे आपां, रोटी ल्याणी सै। खेत में चालांगे, रोटी ल्याणी? हाँ। छोरा कड़े गया? छोरा का तो बेरा कोनी। अरे हाँ। बहू न्यू बोली, माँ लिया ना तू, मेरे पै कोनी आवै। दूर पड़ जा खेत, बोली पैदल जाऊंगी, पैदल आऊंगी, मेरे पै कोनी चाल्या जा। तन्नै बेरा सै, मेरे कड़ में दर्द रह सै, डॉक्टर नाट रह्या सै, बोझ कोनी ठाणा, मेरे तो रोटी उठे ही। हाँ, थमनै भी नाटी सर गया अर बहू नै भी। मन्नै तो जाणा पड़ेगा, ल्याणी पड़ेगी बरोटी, ना वे डांगर चक्कर काटैं ही, सांझ खोला धार भी कोनी देगी। तो बहू नै कह दे यार बेटा, न्यू नाटी काम थोड़ी चाल रहा है, घर का काम तो करणा पड़ेगा। दोनों सासू बहू बतलांदे चले जाओ अर लियाओ अर बरोटी। न्यू तो कही थी, न्यू बोली मैं तो नहा रही सूं अर उनका जन्मदिन पर जाणा सै माँ। अर फेर बोली कोनी नहा जा, बांस आओगी मेरे माथे। ये इब नए नए चोचले होण लाग गे, जन्मदिन फनमदिन। पहले कोई मनाया करता जन्मदिन? इब ये जन्मदिन बिना काम के खर्चे करण लाग गे लोग, रुपये घणे हो गए लोगां पा। के करां फेर, आपां के किसे नाट सकां हां? अगल्यां का छोरा का जन्मदिन सै, बता आपां क्यों कहां कि मेरे। मेरी बात सुण, तड़कै अगल्यां जावैं, तड़कै अपणा छोरा होगा, पोता, जिद वो भी आवैंगे, ये भी मनावैंगे जन्मदिन। या बात भी ठीक है, या बात भी ठीक सै। हैं? फेर के करूं, वा तो बरोटी ल्याण नै गई नाट। हैं? अर मन्नै जाणा पड़ेगा। न्यू करियो थामी। वो टिंगर आ जा ना, उसनै कह दिए, बाइक लेके उड़ै आ जाएगा, बरोटी गेर ल्यावैगा, मैं तो एक ए ल्या सकूं, सिर पै वा बेटा सक के ल्याणी पड़ेगी तो मन्नै तो। एकली दुखी हो लेगी, तेरी क्या संग रह सै, ते बीमार रही जा आधी बार। फेर के करूं, किसनै कह दूं? डट जा, छोरा आ जा सै, फेर चले जाइयो माँ बेटा। तो छोरा के बेरा कोड भरा होगा, इतणा और घाम हो जाएगा दाऊं। और घाम हो काट तो दूंगी बरोटी इतणे। तेरी देही कोन डटै, दाती ल्याई सै, दाती ताई तो ल्याई कोनी। दाती तो उड़ै जुआर का बाड़ा में इधर राखी सै। उड़ै टेक राखी सै के? हाँ। को ठा और ले जा, उड़ै ना टेक्या कर, तन्नै बेरा अपणा पड़ोस किसा सै। न्यू कौन ठा के ले जा, रोज का काम सै। अरे माँ, सर बोलते हैं रोटी लिया। भाई, वा को जाना आज। क्या कोन जा? न्यू बोली, मैं तो नहा रही सूं, कोन जाऊं बोल्या। ये क्या बात है? तो भला मैं भी नहा लूंगा, फिर मैं टाल कर दूंगा जान की। अरे भाई, न्यू कर, तू भी टाल कर दे, वा भी टाल कर रही सै, मैं ले आऊंगी भाई। अरे बेटा, ये तू क्यों ले आओगी? हम दोनों जावांगे। मैं तो जाई थी खेत में, के करूँ, तेरी बाट देखूं थी, मैं बाइक पे ले आवांगी। तू घणी सिर पे बैठाण लाग रही है ना, ठीक से काम करवा करे। अरे काम तो लेकर आए सा, आज लागी वा न्यू बोली, "ए माँ, आज, आज ले आ, ले आ, ले आ, आज, आज ले आ, तू ले आ, तेरे बेटा तो सै कोनी, या मन्ने ही ल्याणी पड़ेगी।" मेरी माँ उसकी मेर ली जा। ठीक से, दुख पाओगी, हमने के करना से? अच्छा, के करूँ, बालक से। मेरी बात सुन, न्यू भाग रहे हैं, बेटी ने ले जामदी ने, अर बहू ने ले आमदी नहीं। सिर पर बैठा ने, तू ही दुख पाओगी, म्हारा तो के से। तू आराम कर, मैं अपना आप ले आऊंगा। हाँ बेटा, तू ही लिया और के, तेरी माँ के सर में। ट्रैक्टर जा, ट्रैक्टर में गेर लियाऊंगा। अच्छा, ट्रैक्टर में गेर लिया। अरे एक काम करिए, एक दो भरोटी फालतू ही गेर लीजिए। फालतू स्याणा खराब हो जाएगी। ठीक सै। तो किसी खराब हो जाएगी, फिर तड़के फेर ल्याणी पड़ेगी, दो दिन का काम चल जाएगा। तो उसमें का सानी में का हाथ ना लिकड़्या ना, तो वो खराब हो जाएगी सारी। तो तू चमासा का तो टेम से। तू के बत्ते लाओगी, हाथ काट दिए ना, मैं काट दूंगा हाथ तो, हाथ काटना जोर आओ से। ठीक से जा, छोरा लिया होगा, कर ले काम। हाँ, इतने में जेवड़ी लिकड़े भी ल्याणे फिर। हाँ, ले मैं तैयार कर दी, इसे गांठ मार दूं आके। ए भगवान। हो, हो। तानिया, तू भी आ रही है के? हाँ, की है आशु? पानी कोनी आ रहा? ए, आवे से अर जावे से, पानी ने तो दुखी कर दी। आज तो 2 मिनट बैठ जाओ, इतना पानी आ जाएगा। ए, बैठ तो जावांगे। आए आशु, तेरे ते एक बात करनी थी मन्ने। हाँ, सुना। सूट तो बड़ा सुथरा लग गया है, और तेरे पे जच्चा भी घणा ही है। अच्छा, सुथरा के? और? फिर तू भी लिया। कित ते लाई थी तू यो? मैं तो बहनी ते लाई थी। अच्छा, जोर का लग गया सूट तो। और के? अरे ना, तू भी एक दिन चाल, तन्ने भी दुआ ल्याऊंगी बाजार मां ते। दोनों जने चालांगे, किसी दिन प्लान बना ले। आए के चालांगे, टेम में कोन लागता। क्यों? और किल्ले इतने बो राखे से। बेबे, बात तो तू ठीक कह से, म्हारे भी वा मेरी सासू है ना, अड़खाई से नरी। आए, सै तो मेरी भी सासू इसी, डेली बरोटी लेना, पर मैं तो एक आधे दिन बात टाल दूं, सुनिए, तू लिया माँ, तू लिया। अच्छा, सही है फिर तो। और के? तो बात तो टाल दे, मैं किसके ऊपर टालूं? और तेरा तो रंग भी ढल गया काम कर करके नी खेत क्यार का। गला लेके जा है, सांझ ने लेके बड़े से। एक बात बता, तेरा घराला तो सरकारी भी लाग रहा से, गेल चली जा उसके। गेल चली जा, फिर नू कहे, मेरे माँ बापू ने कौन संभालेगा? इब तो चालना से, कह दे, इब तो इनके चालना है, कदे टूटेंगे जब इन दो रहने लग जाएंगी। ना मानता कती भी। मानता क्या तक कोनी, नु अगर लुगाई का हाथ में हो से मनवाना तो। ए, लुगाई के हाथ में छोड़, तड़के सांझ उसने इसी घुट्टी दिए जा हैं, कती ना मानना मेरी वो। फिर तू भी घुट्टी दे दिया कर एक आधी बे, प्यार ते बोल लिया कर, समझा दे। इसी कोई बात से जो धणी मानना कोनी लुगाई की बात। मैं तो फोन करूंगी ना, हाँ बोल, के काम था? बस कि मैंने नुए करया, ठीक है, पाछा करिए। बस ना जीजी, कसूता है नकटा से फिर तो। यो देख ले, बेशक बेचारा जमींदारा करे से, पर सूट साट ल्याणे हो ना, जब माँ ने कहूंगा, ठीक से दुआ ल्याऊंगा, बन ठन कर रहे तू। और न्यू कहूंगा, माँ तो न्यू बैंडी जागी, बैंडन दे, आज की टाल दिया कर बात। ए बेबे, बता, तन तो बहुत तो बढ़िया मिल रहा है। और तेरा तो सरकारी लाग रहा से, तन्ने तो बावली शहरा में रहना चाहिए था। कित के अच्छे पिज्जे बर्गर खावर। कित के पिज्जे बर्गर, अरे दो टाइम की रोटी मिल जाए, वो ही बहुत से। तू तो अपने हाथ अपनी जिंदगी बर्बाद कर रही से। आए, तू नू बता, इन ते कहूँ तो के कहूँ, कोई फायदा तो सै कोनी, उन्हें मेरी सुननी कोनी, फिर के कहूँ, बता। ठीक है सर, आखिर में लुगाई की मरा जाओ सै। मर नू समझ ले, मेरी तो करड़ी है मरा रही है। फिर चल ठीक से, तो जां सूं मैं, तो वार हो जाएगी। ए, मैं भी चालूं, ए, कई वार होगी मन्ने भी आई ने। वार की होगी, पानी तो आया है कोनी से। मेरी सासू तो न्यू कह देगी, सीधी तू भर के कोनी लाई होगी, आधी लाई उल्टी आ गई होगी। मेरे तो न्यू कहती होगी, अक बट्टे फोड़ती होगी बड़े, क्या ना पानी लेकर आओगी? हाँ, कब? अरे, भी जाऊंगी ना, सो सुनावे। बता, पार्लर में भी कई दिन हो गए, देखी आईब्रो भी कोडड़ आ गई, आईब्रो तो बनवाया वहाँ। ए, कित की आईब्रो है? जिंदगी झंड हो रही है, कित की आईब्रो, छोड़ दे ना। कोई बात ना, पैसे लेके चाल पड़िए, चाल पड़ांगे एक दिन। चल ठीक से, फेस वॉश भी करवाया हुआ है। हाँ। है ना? फेशियल। ओहो। ओहो। आए, ये खाली बासण लेके आएगी, के बात होगी? ए माँ, बोझ मर गए, पानी ये कोनी आ रहा था। हाय, नलक्या का टेम हो से, तू पहली लिकड़ के कोनी गई, कह के रहगी मैं, और गए होंगे इब नलके। मन्ने के बेरा माँ नलक्या का कै बजे आओगे, एक जोटा बैठ का आगी, कड़ में दर्द हो गया, इसे भारे बासण न लेगी सूर ल्याई सूं। टाइम पर तो लिकड़ा कोनी, और खाली बासण ले जांदी ल्यांदी, तेरी कड़ दुखण लाग गई, और जब भरा ल्यावर, तो के हुआ रे? ए माँ, मैं तो चक्कर आके पड़ूं और ठीक से ना नलके आ रहे थे तो ईब आऊंगा ना जिस टाइम पे, तू भर ले, ये मेरे बस का कोनी माँ। ईब कोनी आवे, टेम से नलक्या का भी उसे टेम पर छोड़्या करे है। अपना खातर सब दिन कौन पानी छोड़े था? और तू न्यू बता, ईब सब दिन के पीवांगे बेबे? पड़ोसिया का तो भर ले। आड़े का तो बैठी है। ओए। मैं तू ही बैठ गई थी। पड़ोसिया का तो के एक गिलास लेना बेटी, सब दिन पीवांगे, एक घड़ा भी कम पड़ जा से। क्या हो गया? अरे के हो गया? पाणी ल्याण गई थी पीण का, खाली ए भांडा लेके आगी। ये तो काम में सल्ला बिठावै के कोनी बिठावै, खेत में भी कोनी करी, पाणी भी कोनी ल्यागा तेरे पै। देख ले माँ, छोह म्ह आवै, नलके कोनी आ रहे थे, मैं लेण तो गई थी। सारा नाश माँ ने कर राख्या, माँ तेरी मेर ली जा है। अरे के करूं तो इबे, पाणी लेण तो न्यू भेजी थी, ले मखा ले आओगी, मन्ने के बेरा। काम लगा के इसने बैठा के ना खुआवै। देख ले माँ, कितनी जोर तै हाथ पकड़ा सै इसने। कोई बात ना, ले। ओहो, इसका लगा दे, बाम लगा दे, ठीक हो जाएगी या। तो फिर क्यां खातर छोह म्ह आवै, मैं के पाणी लेण कोनी गई थी? इब ना ए नलके आ रे तो मेरा के खोट सै? नलके आके जा लिए, ठीक सै, टाइम पर भरण जा ना, तो भर सकै थी बासण। बेटी, अपणे तो एक ए टाइम नलके आवैं सैं बस, इब तो तड़कै आवैंगे या ले। तो फिर ये पड़ोसियां के तै भर ल्या। पाणी खातर लेट हो सकै, लाली लिपस्टिक खातर लेट कोनी हूँ। ये टाइम पर लागणी जरूरी है। तो यो सिंगार भी आप खातर करूँ सूं, ठीक सै? तो सिंगार तो सुथरा लग रहा, घर का काम हो जा, ठीक सै। घर का काम नहीं पड़े रहा, जब सिंगार करी हांडी जाओ। अरे रहण दे, क्यों जिदण लाग गया? अरे पाणी बता किसके तै ल्याऊं मैं? तू मन्ने के पूछे इस बात का? अरे तो आई जाए तो मेरे ओड़ै जाणा पड़ेगा, जोर धोरै जान की दूर सै, बता मेरे पै के घड़ा चाल सै। इसकी, ठीक सै। अरे वो रोटी लिया हूँ और काट लियो। काट लूंगी मैं, पहली पाणी लियाऊं, के करूं, मेर ना लूं तो मेरी मर सै। नवीन। राम राम ताऊ। राम राम बेटा, ठीक सै ना? बढ़िया, किस तरह चक्कर मारे आज? बस मैं तो तेरे धोरै काम में आया था, और के करण लाग रहा तू? बस एक ट्रैक्टर का किमे थोड़ा बहुत काम करण लाग रहा था। भाई मैं तो न्यू आया था, वो बाजरा बोया था ना, वो ढंग सिर तो जाम्या कोनी, उसमें निरा दुब्बड़ और घास जाम आया। तो मैं न्यू कहूँ था, एक बानड़ी कर आवां उसकी। कर देंगे, के तावळ हो रही, के सरसम बोणी तन्ने? भाई तावळ तो कोनी, फिर न्यू सै, इब वो अड़ंगा जाम रहा ना, वो दब जाएगा, उसकी खात लाग जाएगी और फिर सरसम की बाह तैयार हो जाएगी। तू भान की कहता हो, फेर मींह का टेम हो रहा है, फेर घास जाम्या होगा, क्यों करवावै, तावळ हो रही तेरे बता। तो क्यों लोटा पीटा इब, अर गेलडे पहले अटके पड़े सैं, क्यों खर्चा करवाण लाग रहे? मेरी बात सुण, किम्मे कोनी, मींह मेरी ओड़ तै तो गया दिखै इब, हैं, इब किसा बरसेगा? अरे एक बात और सै, इब तो एक सरे करेगा, फिर दोसर भी तो करवावांगे, पाणी छा हो जाएगी, और तो के दिक्कत सै? ले कोई आंट न कर देंगे, लेकिन वो गेलडा, अरे खर्चा वो करो दिखा किसी ढाल। हाँ भाई, बेरा सै मन्ने, क्यों ट्रैक्टर देख पाणी तै तो चालै कोनी भाई, इन्हें तेल भी चाहिए, इंजन भी घसै सै, टायर भी घसै सै, एक माणस भी लागै है दिहाड़ी। यार बेटा, मेरी बात सुण, तन्ने जो बाई करके आया था ना, उसको कोई रोल कोनी, मेरे पास तो नगद रुपये सैं, तू नगद ले, देख, एक, दो, तीन, चार, पाँच, 5000 थे ना? हाँ, 5000। और दाऊं भाई हिसाब देख ली तेरा कापी में देख के ना। चल, कोई ना। किमे कसर मसर रह रही हो, 1000-500 और हो ना, तो कद्दे आधी रात ने मांग लिए, अपणे रुपया में नगद पाऊंगा। कोई दिक्कत कोनी, टेंशन ना लियो, कराऊंगा मैं। और न्यू कहा कर, 9 नगद 13 उधार, तैं भी भाई म्हारे कान देखे सै, क्यों घर का बालक सै, तन्ने ज्ञान भी सै, 100-200 तू कम ही ले सो रहा था तो। ना, कोई ना, तो कर देंगे। हाँ, काली ना मानना, तो मैं अपना आप कर आऊंगा। मन्ने देख ले, कै साल हो गए तेरे पै बुआऊं सूं, और किसे पै कोन जांदा, और तैं जिसा बाहवै ना, इसा गाम में बुआरा अक भान कोई कोन करता भाई। तो मन्ने के कमी छोड़ी, बढ़िया नहीं। अरे मन कुछ एक नंबर का बाहवै सै, तेरी बुआई तो मेरे इसी पसंद आ रही सै, मैं तो और किसी ने ले जाए कोनी। चल ठीक है, तो कर देंगे, हैं? तो एक काम करिए भाई, सवेरे है ना, सीळे सीळे चाल पड़ांगे, और बाह आइए, और फिर आके रोटी पाणी खा लिए। हाँ, चाल पड़ांगे सवेरे। ठीक सै ना? ठीक। भाई, तुम काम करे है ना, तो कर ले। ठीक है, ठीक। मैं जाऊँ घर का। ठीक है तो। ठीक सै बेटा, हैं? ठीक। देखिए, ये बरगे बरगे काम आ जा, हैं? न्यू गेर राखी सै। आए काकी, के करण लाग रही सै? ए, के करूं सूं? ये ठाण लाग रही थी बरगे, देख क्यूकर गेर राखे, दिमक और लाग गई इसके। दिमक तो लाग गएगी। हाय काकी। हाँ। मैं तो एक बात करण खातर आई थी तेरे गेला। हाँ, बोल बेटी, के बात करनी थी? वा आशु मिली थी मन्ने, पाणी लेण जा रही थी मैं जब। अच्छा। आ दिन में तो पाणी तो बड़ा आ ही ना रहा था, आवर था अर जावा था। फिर बैठ गई, बातचीत करण लागी। फिर बोली, मेरी सासू तो क्या ही दिन की कोनी आए काकी, काम करवा दिया कर थोड़ा बहुत घर ना लाग के, के जा। काम करवा दिया कर? और? ये मैं तो उसते भी ज्यादा काम करूँ सूं। के बेरा काकी, मेरे तो तू कहवै थी सारा दिन मैं काम के लागी रहूं, और मेरी सासू ने मेरे सुसरे के गोड्डे के गोड्डा भिड़ा के बैठी रह सै, काम तो करती है कोनी वा। म्हारे आशु, और या बात कह दे। देख बेबे, मेरे तो जचा कोनी या बात। काकी, मैं के झूठ बोलूं, बता मन्ने के पड़ी? चल, या बात तो तेरी ठीक सै, तन्ने तो के पड़ी। फिर है ना, म्हारा आशु कदे मेरा जिक्र ऐसा करया कोनी करै, ना कदे चुगली करै बाहर जाके घर की। नू बता ना, मन्ने के बेरा आशु उड़ै आई थी पाणी भरण खातर। अच्छा, जिद नलका पर थम दोनों ही बैठी थी के उड़ै ठाली? हाँ, हम दोनों ही बैठी थी। मैं तो बड़े थी, फिर बोली, जीजी ना जाती बे घरां, थोड़ी बार में जाऊंगी, इतना मैं थोड़ा काम निपटा लेगी ना, काम नहीं करेगी वा चल्ला। अच्छा, हाँ। और पर इतने भांडे ठा के आएगी, हाँ? बेसूरी हो, काम तै डरदी बैठी थी के दोनों जणी? ए काकी, वड़े पाणी ना आ रहा था, ठीक सै। पाणी सै ना, थारे की ढाल लेट कोनी, टेम पै आवै सै वो। के बेरा आवे था अर जावे था, मैं तो जा मारे। मखा ठीक सै जीजी, मैं तो घर नै जाऊँ। न्यू बोली चल तू जावे तो मैं भी जाऊँ। मखा ठीक सै बेबे जा। और बैठी बैठी थारी कड़ दुखण लाग गी, हैं? कड़ क्यां दुखण लागी म्हारी? और? मैं तो घरां जाके रोटी पोई थी बाळकां की। वा तो न्यू बोली, माँ मैं तो हारगी, और आज मन्नै पाणी ल्याणे ना दिया, मैं आपे ले आई। अच्छा है काकी, इसी बात थी ना। मेरी तो को कड़ टूटी ना, मन्नै तो घरां जाकर बाळकां की रोटी बना के दी, बाळकां के बाबू की भी रोटी बना के दी है। अच्छा। और? ठीक सै ले बेबे, म्हारे लिए तो जिसा बणा सै जिसा कर ले सै ना, मन्नै तो करणा ए सै, के करूं? ठीक सै काकी, अच्छा कर ले तो मैं तो जाऊं सूं, वार हो सै। ठीक सै ले। ये बात तो या सही कहवै, म्हारे घर की बातां का इसनै के बेरा? उसनै कही होगी जरूर किमे न किमे आशू नै, जिदे बेरा इसनै, पहले उसनै पूछूंगी के कह सै घर का बारा। हाय, ये बर्तन तन्नै धोऊंगी, तू बर्तन धोगी, न्यू बता। तो धो लूंगी माँ, छो में बोलण लाग रही। छो में भी ना बोलूं, हाँ? तो धो ले ना, मेरे बस की बात कोनी, मैं ना धोती। मैं तो काम करदी ए कोनी। सारा मैं ही करूँ सूं, है ना? हाँ, तू ए करे है, जिदे तो कहती वा तानिया, अर थारा आशू काम का लागी रह, काकी किमे काम भी करवा दिया करे। के बात है, मैं काम कोनी करती? कोनी करती। ए झूठी इतनी बोल्या कर, समाज आ किमे तो शर्म कर ले। तो ठीक कहूँ सूं, अरे बात तो मेरे बस का बात ना है, काम करण की, कर लिया कर। क्यों? क्यों के थी? के बात, रोटी कोनी खांदी तू? खाऊं सूं और कोनी काम करूं, बता। ए, या अच्छी तो सोई बोला कोनी काम करूं, के ठीक कहूं सूं तो, मेरे सिर पे चढ़न की जरूरत ना सै, आई समझ में? कपाल ताट के बोली जागी। अच्छा, सिर पाछा मंडा सा मार रही है तू। के रोला हो गया बे? के रोला हो गया? देख या तेरी बन्नो क्यूकर बोलण लाग रही सै। मन्ने के पता इस बात की? अरे और किसने बताऊं? तो न्यू कहो सै, कासण मांजेगी तू, ये मांजेगी तने, आके न्यू बैठी रहोगी, धो लूंगी आराम ते। मन्ने तेरे तै कोई बात कोनी कहनी, मन्ने तो माँ तै बात पूछनी। एक बात बता। हाँ। पहले मेरी तू ही लिया करती इसकी। दोनों माँ बेटे एक से हो रहे। अरे तो मेरे ल्याऊं थी तो न्यू थोड़ी थी कि मैं काम मना करेगी, घर की बात बाहर जा जा के बता के आओगी। मैं किमे कहा करता तो तू मन्ने धमकाया करती, इसते न्यू कदे काम कोनी लगाई। अरे इसकी पागी दे सुख। अर या होगी कामचोर है, काम बताओगे तो छो में आवे, जोर आवेगा। अच्छा, मैं कामचोर सूं, हैं? तो कामचोर घर का काम कौन करके जा, पड़ोसन करके जावे है? अच्छा, तू घर का काम करे तो है? सारा काम मैं करे के? ठीक सै, काल मेरे लत्ते भी मैंने मेरे खुद धोए सैं, ठीक सै, मेरे कपड़े भी कौन धो के दिए, बता। फिर? इसका के मैं सर पर धर के नाचूं? आए। एक आधी पे धो लिए तो क्या हो गया? हाँ, एक आधी पे धो लिए। ए, तेरा पाछे भी लत्ते धोगा। मेरा गत कौन धोए इसने कते भी लत्ते? के रोला मचा रखे सै? ये रोला मचा रखे सै। बाबू, मेरे गेला लड़न लाग रहे सैं माँ बेटे, समझा दो ने। या बात रिश्तेदारियां तै भी जागी। क्यों, के बात होगी? हाँ, हाँ, भेज ले। तन्ने तो रिश्तेदारियां ती भेजनी सै। के बात हुई स्याणी? क्या अस्तर गोदम कर रखा घर में? के गोदम कर रखा था, हमने बेरा है, बेटी बेटी करके रखूं सारी हाण, फिर भी घर की बातां बाहर पो पो के आओ सै, बता। बाबू, जब तो मेरे ली गई, अरे वे सर पे बैठ गई, अब उन्हें काम ना करना, ये कामचोर होगी। ए बेटा, काम तो देख आदमी का कर्म हो सै, और मेरी बात सुन, के दूसरा करके आओ सै, अपना घर का ही काम सै, करे घर का काम, दूसरे सुथरी लाग गए। तो बाबू काम तो करण लाग रही, ये माँ बेटे टकण भी देवां मने। हे भगवान। दूसरा चक्कर में घरे खोया करे, ठीक सै। तो किसकी मान ली मने? माने तो औरां की होड करे है, फलाणी बहू नू सूट पहरे सै, फलाणी बहू नू करे सै, वो तो गू खाएंगे तो खागी। ओए, अड्डा ना बोले। ना बेटा, नू सै दूसरे की होड नहीं करया करे, अपने चादर हो ना उतने पां पसारया करे। दूसरे की होड करो, फिर काम की। हाँ, काम की होड करो भाई, या बात सही कहे तू भी। वो कौन पड़ेंगे बताओ, कौन पड़ेगा अभी? हाँ, ठीक सै बाबू, कर लूंगी आगे तक काम सारा घर का। ऐसा काम भी कोनी घर में, तू ही तो एक सै। और भाई, तीन चार हो तो अच्छा बहन की बनती कोनी। अरे बेटा, तू एक सै और तू ही लड़ेगी तो फिर किस तरह पार पड़े? दोनों माँ बेटी की ढाल रो। ना, ना बाबू। माँ देख, काम ढंग सर की मेर लिया करो, कोनी हर बात बात पे मेर ले। अरे ठीक सै भाई, कोनी मेर ल्यूं, मैं तो न्यू सोची जाऊं, कोई बात ना, बालक सै। अरे बालक बालक करके तो पाछे तेरी बात सुन, आदत खराब हो जा है। पहले तो काम करवाया कोनी, इब इस तै काम हो कोनी। बेटा, नू सै, चाहे दो काम कम कर ल्यो, फिर रोला ना करो। और तेरी सासू ने बूझ बूझ के, आ ल्या माँ के करना, मन्ने बता, अपने कर लिया करो काम। ठीक सै बाबू, कर लूंगी काम। काम भी कोनी घर में, दोनों जणी हो, एक के काम बंड भी कोनी आंदा था। और चार तो जणे ऐसा सारे, अपना कोश है बता, इतना काम सै। ठीक सै, कर लूंगी माँ आगे तक काम, कोई गलती कोन करूं। गलती की बात कोनी बेटा, न्यू है, छोटी सी बात हो ना आपकी, घर की कदे बाहर नहीं बतानी चाहिए। एक की ना चार बात बता है। लोग तो मजे लेने के हो सै। बाबू ने समझा दी, आगे तक किमे बात कोन बताऊं मैं बाहर। भी है ना, बात बताओ ना, अर तू भी आराम तै बताओ, झुंझळ में कद्दे भी नहीं बताणी चाहिए। अगला कहूँ हो जा झुंझळ में तो, पर आराम तै बताओगा ना, तो राजी होके काम करेगा। तो बाबू, मन्नै तो 20 बार न्यू कही थी कि अपना घर का काम में ध्यान दे, लेकिन ना, अर मैं कहंदा ना किमे, तो मेरी माँ किमे कहने कोनी दिया करती। अबे तेरी माँ है तो सभी घन की खाट। अच्छा, कोनी मेर ल्यूं आगे बेकाम की, अर काम कर लेगी। ना, मेर ले, हम न्यू थोड़ी कहां, जायज सै वा, मेर तो भी ले। जायज कहूँ, नाजायज मेर कोन ल्यूं मैं भी। तू न्यू कर, माँ अर बाबू खातर चा बना के ले, चुप चली जा, जा। देख ले माँ, भी टाट के बोल रहा है, चा बनाण जाऊं जो कोनी पियो। टाट के बोल रहे हैं, लिया अरे। इसका स्वभाव नरम सा, जा। तेरा तो यो बोल इसा सै। कोई ना, मजाक करा है।